السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ ناظرین کرام، سورہ یاسین شریف پڑھنے کے کیا کیا کرشمات ہیں؟ سورہ یاسین شریف پڑھنے سے کیا ہوتا ہے؟ سورہ یاسین شریف پڑھنے کے کیا کیا فائدے ہیں؟ اس ویڈیو کے اندر میں آپ کی خدمت میں پیش کروں گا۔ دیکھیے، بڑے زبردست فائدے کتابوں کے اندر سورہ یاسین شریف پڑھنے کے ذکر کیے گئے ہیں۔ تقریباً 7 بڑے اور اہم فائدے جو معجزاتی اور کرشماتی فائدے ہیں، آپ کی خدمت میں پیش کروں گا۔ توجہ کے ساتھ سنتے رہیں۔ یقینی طور پر اگر آپ جان لیں گے تو انشاءاللہ سورہ یاسین کو پابندی کے ساتھ پڑھنے والے بن جائیں گے۔ دیکھیے، الٹی گنتی کے ساتھ میں آپ کی خدمت میں پیش کر رہا ہوں۔ سورہ یاسین شریف پڑھنے کا 7واں اہم فائدہ، جو بڑا فائدہ ہے، کرشماتی فائدہ، وہ ہے ہجرت یا سفر کی حفاظت کے لیے اس کو پڑھنا۔ کیا مطلب ہے؟ مطلب یہ ہے کہ جو شخص کسی خطرناک یا کسی لمبے سفر پر جانے کا ارادہ رکھتا ہے، کوئی خطرناک سفر ہے، مشکلات سے گھرا ہوا سفر ہے، دشوار سفر معلوم ہوتا ہے، یا طویل سفر ہے یعنی لمبا سفر ہے کئی عرصے کا، اور انسان کو گھبراہٹ ہو رہی ہے، پریشانی محسوس ہو رہی ہے، یا انسان کہیں ٹور پر جا رہا ہے، کہیں گھومنے کے لیے جا رہا ہے، سیر و تفریح کے لیے جا رہا ہے کسی دوسرے علاقے میں، کسی دوسرے شہر یا کسی دوسرے ملک میں، تو دیکھیے سورہ یاسین شریف کا کرشماتی فائدہ یہاں پر کیا ہے۔ کہتے ہیں کہ ایسا شخص سورہ یاسین شریف پڑھ کر جائے تو اللہ تبارک و تعالی کے حفظ و امان میں رہے گا، یعنی اللہ تعالی کی حفاظت میں رہے گا، پھر اس کو گھبرانے کی، ٹینشن لینے کی ضرورت نہیں ہے۔ اور خاص طور سے سورہ یاسین شریف میں ایک آیت آئی ہے، سلام قولا من رب الرحیم، سلام قولا من رب الرحیم۔ اس کو گھر سے نکلتے وقت، یعنی جب سفر میں یا کہیں پر جانے کا ارادہ کر رہا ہے، تو اس کو کم از کم 7 مرتبہ پڑھ کر اپنے اوپر دم کر لے، سورہ یاسین شریف پڑھ کے جائے، انشاءاللہ پھر اس کو کسی طرح کی پریشانی کا سامنا نہیں کرنا پڑے گا۔ تو یہ سورہ یاسین شریف کا 7واں اہم فائدہ آپ کی خدمت میں نے پیش کیا۔ اسی طرح جو چھٹا فائدہ ہے کرشماتی، وہ ہے تھکن اور بے برکتی کا علاج اس کے ذریعے سے ہوتا ہے۔ کیا مطلب؟ کہتے ہیں کہ اگر بدن میں ہر وقت تھکن محسوس ہوتی ہے اور گھر کے اندر بے برکتی رہتی ہے، بے سکونی رہتی ہے، اور اس طرح محسوس ہوتا ہے کہ گھر کے اندر مشکلات آ رہی ہیں، آزمائشیں آ رہی ہیں، بیماریاں جنم لے رہی ہیں، آئے دن کوئی نہ کوئی بات نئی سامنے آتی ہے، تو کہتے ہیں کہ ایسے گھر میں اور ایسا شخص سورہ یاسین شریف کو بلند آواز سے روزانہ پڑھے، اپنے گھر کے اندر سورہ یاسین شریف کو بلند آواز کے ساتھ یعنی زور سے اپنے گھر میں روزانہ پڑھنے کا معمول بنائے، پورے گھر میں اور خود انسان کی زندگی میں، پڑھنے والے کی زندگی میں نور ہی نور پھیل جائے گا اور برکتوں کا نزول ہوگا اللہ تبارک و تعالی کی طرف سے۔ تو دیکھیے سورہ یاسین شریف کا کیسا کرشماتی فائدہ ہے۔ تو اس طرح سے بھی سورہ یاسین شریف سے اس مرض کا یعنی بے برکتی کا علاج کر سکتے ہیں۔ اور اسی طرح جو 5واں فائدہ ہے وہ ہے نیند میں ڈرنے یا شیطانی خوابوں کا خاتمہ۔ سورہ یاسین شریف سے بہت سارے بچے ایسے ہوتے ہیں، بڑے ایسے ہوتے ہیں جو سوتے سوتے ڈر جاتے ہیں، یا خواب ان کو نظر آتے ہیں تو ڈراؤنی خواب نظر آتے ہیں، ایسے خواب کہ خواب دیکھنے کے بعد گھبراہٹ ہونے لگتی ہے اور ان کو بے چینی ہونے لگتی ہے، بے سکونی ہونے لگتی ہے، وہ گھبرا جاتے ہیں۔ تو ان لوگوں کے لیے سورہ یاسین شریف کا اس طرح سے علاج کر سکتے ہیں۔ کہتے ہیں کہ رات کو سونے سے پہلے سورہ یاسین شریف پڑھنے سے بدن پر شیطان کا اثر ختم ہو جاتا ہے۔ جب آپ سونے کے لیے بستر پہ جائیں، سورہ یاسین شریف پڑھیں، بیٹھ کر پڑھ لیں یا لیٹ کر پڑھ لیں، اس کی کوئی قید نہیں ہے۔
ठीक है, बावुजू पढ़ें, वुजू करके जब आप सोने का इरादा करें वुजू कर लें, सूरह यासीन शरीफ पढ़ें, उसके बाद आप आराम करें। इंशाअल्लाह नींद के अंदर जो आपको डरावने ख्वाब नजर आते हैं या आप डर जाते हैं, घबरा जाते हैं, इस तरह की शिकायत खत्म हो जाएगी। अगर बच्चे के अंदर इस तरह की कैफियत आप महसूस करते हैं तो सूरह यासीन शरीफ पढ़कर अपने ऊपर भी दम कर लें और बच्चे के ऊपर भी दम कर दें, यानी कि फूंक मार दें, हल्की सी थुतकार के साथ इस तरह से फूंक मार दें, तो इंशाअल्लाह बच्चा भी डरावने ख्वाब से और नींद के अंदर अचानक के डरने से और घबराने से महफूज रहेगा। इसी तरह जो चौथा करिश्माती फायदा है सूरह यासीन शरीफ का, वह है दिल और जहन की बीमारियों का रूहानी इलाज। दिल की बहुत सारी रूहानी बीमारियां होती हैं, क्या? जैसे कि वसवसों का होना, टेंशनों का होना, डिप्रेशन में होना और हार्ट की बीमारियों का होना, दिल के अंदर अलग अलग तरह की बीमारियों का पैदा होना। तो इस तरह की जो मुश्किलात होती हैं, बीमारियां होती हैं दिल के ताल्लुक से और जहन के ताल्लुक से, दिमाग के ताल्लुक से, या दिमाग कमज़ोर है, जहन काम नहीं करता, बाज़ दफ़ा लोड इतना ज़्यादा होता है कि इंसान डिप्रेशन में पड़ जाता है, सोच में पड़ जाता है, कोई फैसला करना उसके लिए दुश्वार हो जाता है, तो कहते हैं उस मौके पर सूरह यासीन शरीफ से वह अपनी मुश्किलात का सामना कर सकता है। किस तरह? कहते हैं कि ऐसा शख्स सूरह यासीन शरीफ को शिफा की नीयत से रोजाना पढ़ने का मामूल बनाए, इंशाअल्लाह उसके दिल और जहन को एक रूहानी सुकून मैसर होगा और इस तरह की जो शिकायतें हैं उन तमाम से वो महफूज रहेगा। तो देखिए कैसा करिश्माती फायदा है सूरह यासीन शरीफ का। और तीसरा फायदा करिश्माती सूरह यासीन शरीफ का ये है कि बहुत सारे लोग, बहनें, भाई और बहुत सारी बेटियां ऐसी होती हैं जिनके रिश्तों में रुकावटें आ जाती हैं, रिश्तों में कोई ना कोई मसला खड़ा हो जाता है, शादी में कोई ना कोई बात पैदा हो जाती है। तो ऐसी रुकावटों के खात्मे के लिए सूरह यासीन शरीफ का अमल किया जा सकता है। कैसे? कहते हैं जो लड़की या लड़का रिश्ते की बंदिश का शिकार हो, रिश्ते की बंदिश का शिकार हो कि रिश्ते की बात चलती है और बात पूरी होने से पहले ही खत्म हो जाती है, या पूरी होने वाली होती है, बनने वाली बात होती है कि अचानक कोई ना कोई बात सामने आ जाती है और रिश्ता खत्म हो जाता है, या शादी तय हो जाती है, सारे मामलात हो जाते हैं, एंड वक्त में शादी टूट जाती है। तो इस तरह के जो मामलात होते हैं तो इसके इलाज के लिए भी सूरह यासीन शरीफ का अमल किया जा सकता है। वह किस तरह से करना? कहते हैं कि वो शख्स यानी लड़का या लड़के जिसके साथ ऐसा हो रहा है, और अगर किसी के घर में ऐसा हो रहा है तो वह घर वाले भी अगर ये अमल कर लें तो फिर तो सोने पर सुहागा, बहुत अच्छी बात है। कहते हैं कि ऐसा शख्स यानी ऐसा लड़का या लड़की 41 दिन 41 दिन मुसलसल लगातार सूरह यासीन शरीफ पढ़कर दुआ करें। 41 दिन रोजाना डेली सूरह यासीन शरीफ पढ़कर अल्लाह ताला से दुआ करें, इंशाअल्लाह राह हमवार हो जाएगी, जो बंदिशें हैं वो खत्म हो जाएगी और नेक सालिह रिश्ता इंशाअल्लाह नसीब होगा। तो ये रिश्ते और शादी में रुकावटों का खात्मा भी करती है सूरह यासीन शरीफ। और दूसरा करिश्माती फायदा ये है सूरह यासीन शरीफ का कि यह सूरत कर्ज की अदायगी में बेहद मुअस्सर साबित होती है। यानी अगर कोई शख्स कर्ज की अदायगी में डूबा हुआ, कर्ज बहुत ज्यादा है, टेंशन में है कि कर्ज कहां से अदा हो, कैसे अदा हो, तो कहते हैं कि रोजाना सूरह यासीन शरीफ पढ़ने वाले का कर्ज अल्लाह रब्बुल इज्जत धीरे धीरे अदा करा देता है, यानी ऐसे असबाब बना देता है उस शख्स के लिए जिसके ऊपर कर्ज है, अगर वो सूरह यासीन शरीफ पढ़ने का एहतमाम करे इस नियत से कि मेरा कर्ज अदा हो जाए, कर्ज का बोझ खत्म हो जाए, तो अल्लाह ताला फिर असबाब बना देता है। और जो शख्स कर्ज की नियत से, कर्ज की अदायगी की नियत से सूरह यासीन शरीफ पढ़े ना, तो इस बात का ख्याल रखें कि सूरह यासीन शरीफ में 7 जगह पर मुबीन आया है, लफ्ज़ मुबीन, यानी 7 आयतें ऐसी हैं जिसका जो ख़त्म होता है वो मुबीन पर होता है 7 जगहों पर। तो 7 जो मुबीन है वहां पर रुक कर थोड़ी देर के लिए अल्लाह ताला से दुआ करें, इंशाअल्लाह इस तरह जब वो सूरह यासीन शरीफ पढ़ेगा तो फिर कर्ज की अदायगी का सबब अल्लाह ताला फौरन बना देगा। तो ये बहुत बेहतरीन करिश्माती फायदा है।
इसी तरह पहला जो सूरह यासीन शरीफ का करिश्माती फ़ायदा और बेहतरीन मुअज्जिज़ाती करिश्मा है वो है कि गुमशुदा शख्स या किसी गुमशुदा चीज़ की वापसी के लिए सूरह यासीन शरीफ का अमल कर। जी हाँ, अगर कोई शख्स गुम हो गया है या कोई चीज़ आपकी गुम हो गई है, ठीक है, कोई शख्स लापता है, आपकी नज़रों से ओझल हो गया और आप टेंशन में हैं, कोई खबर नहीं मिल रही, तो आप सूरह यासीन शरीफ पढ़कर अल्लाह ताला से दुआ कर सकते हैं। इंशाअल्लाह ये मुश्किलात भी आपकी दूर होती चली जाएंगी। कहते हैं अगर कोई अजीज या कोई चीज गुम हो गई हो, सूरह यासीन 7 मरतबा पढ़कर, कितने मरतबा? 7 मरतबा पढ़कर अल्लाह ताला से दुआ की जाए तो इंशाअल्लाह वापसी की पूरी पूरी उम्मीद हो जाती है। अल्लाह ताला उस चीज के अंदर वह तासीर और वो कुव्वत पैदा फरमा देते हैं कि वो किसी भी तरीके से आपके पास वापस आ सकती है। तो देखिए सूरह यासीन शरीफ के जो करिश्माती फ़ायदे और मुअज्जिज़ाती फ़ायदे थे वो मैंने आपकी खिदमत में पेश किए हैं। इसलिए सूरह यासीन शरीफ पढ़ने का मामूल बनाएं। अल्लाह रब्बुल इज़्ज़त अमल के तौफीक मरहमत फरमाए। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।